अमर जलील, अमर लेखक। उहा फेबरवरीअ जी हिकु थधी शाम हुई जॾहिं कराचीअ जे बीच लग्ज़री होटल जे लॉन में गौतम बुद्ध जो भिक्षु पंहिंजी कहाणी ॿुधाए माण्हुनि जे ताड़ियुनि जे मोट में उथी बीही हथ ॿधी उन्हनि जो शुक्रियो अदा करे रहियो हो। ताड़ियूं वॼाईंदड़ सवें माण्हुनि जूं अखियूं चमक ऐं आलाण सां उन अछनि वारनि वारे माण्हूअ खे प्यार सां ॾिसी रहियूं हुयूं जंहिं गुज़िरियल केतिरे ई सालनि खां वठी लिखणियुनि जे सूरत में उन्हनि खे मोहबत, शऊर ऐं अहसासु ॾिनो आहे। हू जंहिं सिंधू मुंहिंजे साह में किताब सां माण्हुनि जो अहिड़ो जज़्बाती लॻाव आहे जहिड़ो पिरीअ जे ख़तनि सां हूंदो आहे। उहो महबूब लेखक जंहिंखे सभु अमर जलील जे नाले सां सुञाणनि था, सो कराची लिटरेचर फेस्टिवल में पंहिंजे प्रोग्राम खां पोइ प्यार कंदड़ माण्हुनि जे हुजूम में अहिड़ो त वकोड़जी वियो जो फेस्टिवल जे इंतिज़ामिया लाइ मसइलो थी वियो। इंतिज़ामिया वारा रड़ियूं करे माण्हुनि खे पासे करे रहिया हुआ त जीअं उहा जॻह ॿिए प्रोग्राम लाइ ख़ाली कई वञे, पर अमर जलील माण्हुनि में ईअं वकोड़जी वियो हो जीअं को महबूब, हीरो, अॻुवाण पंहिंजे चाहींदड़नि जे विच में वकोड़जी वञे। उहो मंज़रु ॾिसी मूंखां हिकु उर्दू ॻाल्हाईंदड़ लेखका पुछियो त माण्हू अमर जलील सां एतिरी मोहबत छो था कनि? एतिरी मोहबत जो छा सबबु आहे? हूअ मूंखे ॿुधाए रही हुई त हू उन अदबी मेले जा 3 ॾींहं उते मौजूदु हुई ऐं 3 ॾींहंनि दौरान हुन ॿिया बि केतिरा ई नाले वारा अदीब उते ॾिठा हुया, पर कंहिंखे बि एतिरी मोहबत न मिली। मां हुनखे फ़क़ति एतिरो चयो त अमर जलील सिंधी माण्हुनि लाइ फ़क़ति हिकु लेखक न आहे, हू असां लाइ हिकु उस्ताद, मुर्शिद आहे जंहिं असांखे शऊर ॾिनो आहे। असीं सभु हुन सां ईअं मोहबत कंदा आहियूं जीअं पंहिंजे इंतिहाई प्यारे बुज़ुर्ग शख़्स सां कई वेंदी आहे। 8 नवंबर 1936 ते हिन दुनिया में अखि खोलींदड़ हिन शख़्स जो असुलु नालो अब्दुल जलील क़ाज़ी आहे। अब्दुल जलील मां अमर जलील ईअं थियो जो कमर शहबाज़ जे सोहबत में अदब ॾांहुं लड़ी पियो ऐं कमर जहिड़ो पंहिंजो नालो अमर रखी छॾियईं। रोहड़ीअ में जनमु वठंदड़ हिन शख़्स इब्तिदाई तालीम रतन तलाब प्राइमरी स्कूल कराचीअ में हासिलु कई ऐं हींअर 80 सालनि जे उमिरि में बि हू चवे थो त जेकर उन दौर में वापसि हलियो वञे, उहो दौरु जॾहिं हुन महबूब शहर कराची हिंदुनि, मुसलमाननि, पारसियुनि समेत पुरअमन इंसाननि जो शहरु हुयो, जॾहिं हिन शहर जे रस्तनि ते माण्हुनि जे रत जा ॻाढ़ा निशान न पर बादाम जे रस सां रस्ता ॻाढ़ा हूंदा हुया। मौजूदा सूरत हाल ते कढ़ंदड़ ही जज़्बाती लेखक कॾहिं कॾहिं मायूसीअ जी कैफ़ियत में चाहींदो आहे त जेकर हू कंहिं ॿिए मुल्क में पैदा थिए हा या वरी घणो अॻु हितां हलियो वञे हा। शेख अयाज़ जी वाई भूई न आई भाए अला मां उॾरी वेंदो साईं जहिड़ियूं इंतिहाई उदास ॻाल्हियूं कंदड़ हिन लेखक पंहिंजे कलम सां कॾहिं तमामु घणो खिलायो आहे त कॾहिं वरी सफ़ा रुआरे बि विधो आहे। हिकु क्रिकेटर जहिड़ो मिज़ाज रखंदड़ हिन लेखक अदब जे दुनिया में जेका इनिंग्स खेॾी आहे सा हमेशह यादि रखी वेंदी। पढ़ंदड़ हिन जे लिखणियुनि मां ईअं मुतासिर थींदा आहिनि जीअं क्रिकेट ग्राउंड में वेठल तमाशाई कंहिं स्टाइलिश बैट्समैन जे रांदि मां मुतासिर थींदा आहिनि। हुन जे कहाणियुनि जा किरदार ऐं संदन डायलॉग कंहिं बहितरीनु रांदीगरनि जे छकनि ऐं चौकनि जहिड़ा हूंदा आहिनि जंहिंखे ॾिसी माण्हू ताड़ियूं वॼाईंदा आहिनि। सिंधीअ में हिन जे किताबनि सां माण्हुनि ईअं मोहबत कई आहे जीअं जवानीअ में ॿुधल गाननि सां मोहबत कई वेंदी आहे। उहे गाना जिन मां सदाईं उन जवानीअ जे इश्क़ जी यादि ईंदी आहे जेका इंसान जो अमुल सरमायो हूंदी आहे। दिलि जे दुनिया जो ही लेखक चाहींदो आहे त जेकर हू हिकु किताबु लिखे जंहिंजो नालो मां मुस्लमान छो न आहियां हुजे, बिल्कुलु ईअं जीअं बर्ट्रैंड रसल मां ईसाई छो न आहियां किताबु लिखियो हो। सचल सरमस्त खे पंहिंजो मुर्शिद सॾींदड़ अमर जलील उन बेत जी भरपूर तशरीह करणु थो चाहे त मज़हबनि मुल्क में माण्हू मुंझाया, शेखी पीरी बुज़ुर्गीअ बेहद भुलाया, के निमाज़ूं पढ़नि निवड़ी किन मंदर वसाया, ओॾो कीन आया अकुला वारा इश्क़ जे। अमर जलील जा किरदार असांजे समाज जा मिसकीन माण्हू आहिनि जेकी ज़ुल्म सहनि था, जेकी सियासी ऐं समाजी तौर ते ताक़तवर माण्हुनि जो शिकार थियनि था,
जेकी सच ॻाल्हाए सज़ा खाइनि था, जेकी लाहासिल इश्क कनि था ऐं शाह जी उहा सिट झुंगारनि था त ॻोल्हियां ॻोल्हियां मल्हां शाल में मिलां होत। इश्क जूं कैफ़ियतूं अमर जलील जे कहाणियुनि जो ख़ूबसूरत पासो आहिनि। उन जूं कहाणियूं जॾहिं मां न हूंदुसि, टियों वजूद, मुंहिंजी दिलि मोहन जो दड़ो ऐं ॿियूं केतिरियूं कहाणियूं सिंध जे छोकिरनि तोड़े छोकिरियुनि, मर्दनि तोड़े औरतुनि बार बार पढ़ियूं आहिनि ऐं उन्हनि में पंहिंजे इश्क जी कैफ़ियत खे महसूसु कयो आहे। उहा ई ख़ूबी आहे जेका कंहिं बि लेखक खे अज़ीम बणाईंदी आहे। अज़ीम लेखक उहो ई आहे जंहिंजूं लिखड़ियूं पढ़ंदड़ उहो महसूसु करे ॼण त उहा हुनजे दिलि जी ॻाल्हि आहे। अमर जलील वटि उहो फ़न आहे जो हू पंहिंजे लिखणियुनि में सभिनी माण्हुनि जे दिलि जी ॻाल्हि बाकमाल महारत सां करे वञे थो। हुन पंहिंजी पहिरीं कहाणी इंदिरा लिखी पंहिंजे अदबी कैरियर जो आगाज़ कयो हो। ही सदाबहार लेखक सियासी मौज़ूअनि ते ख़ूब लिखणु ॼाणे, पर उन्हनि मौज़ूअनि ते हुनजो इज़हार घणो करे अणसिधो हूंदो आहे। दरअसल आर्ट फ़न जो इज़हार हूंदो ई अणसिधो आहे। शाह लतीफ़ जो बि उहो ई अंदाज़ हो। अमर जलील तंज़ ऐं मज़ाह सां समाज जे तल्ख़ हक़ीक़तुनि खे बेहद सुहिणे ऐं फ़नकाराणे नमूने इज़हारे थो। हू चीने ऐं चरॿट जहिड़नि किरदारनि जे वातां हक़ीक़तूं इशारनि में बयानु करण जो फ़न ॼाणे थो। हुन जा तंज़िया जुमिला पंहिंजे अंदर में ॾाढी सख़्ती रखनि था ऐं सघारा हुजनि था। सदियुनि जो सौदाव कहाणी जे ॿिनि किरदारनि जा ई डायलॉग ॾिसो, उन में मौजूदु पुलिस ते तंज़ ॾिसो। पुछईं केरु आहीं? चयुमि मां माण्हू आहियां। ओह, मां सम्झो शायदि पुलिस वारो आहीं। अहिड़ी तरह मेहदी मुंहिंजो पुटु कहाणीअ में सियासतदाननि ते चथर कंदे हिकु किरदारु ॿिए किरदार खे पंहिंजे घर ॾांहुं ईंदे ॾिसी चवे थो, अॼु कीअं तकलीफ़ कई अथव सेठ साहिबु, इलेक्शन में बीठा आहियो छा? या हिकु टीवी प्रोग्राम में वॾेरे जो छाड़तो पुलिस वारो वॾेरे खे चवंदो आहे त साईं जेकॾहिं हू नथो मुड़े पंहिंजे ॻाल्हियुनि खां त हुकुम करियो त जेल में विझूंसि। तंहिं ते वॾेरो पुलिस वारे खे चवंदो आहे, न न जेल में न विझोसि, अजायो लीडर थी वेंदो। या किंग साइज़ कहाणीअ में चीनो पुछंदो आहे त छा बादशाहनि जो क़दु सिगरेट जेतिरो हूंदो आहे जो उन्हनि खे किंग साइज़ चवंदा आहिनि। तंहिं ते संदसि भाउ जवाबु ॾींदो आहे त कुझु बादशाहनि जो क़दु त सिगरेटनि खां नंढो थींदो आहे। अहिड़े क़िस्म जा तमामु घणा जुमिला मकालमा अमर जलील जे कहाणियुनि में भरिया पिया आहिनि। उनखां अलावा रोमानवी जुमिलनि डायलॉगनि जो पिणु हू बादशाह आहे। हुन जा रोमानवी जुमिला माण्हू पंहिंजे महबूबनि सां ॻाल्हाईंदा आहिनि ऐं उन्हनि खे ख़तनि ऐं मैसेजनि में मोकिलींदा आहिनि। ॼण त अमर जलील उन्हनि जे बेज़बान मोहबत खे ज़बान ऐं लफ़्ज़ ॾेई छॾिया आहिनि। सिंधू मुंहिंजे साह में वारियुनि कहाणियुनि जो सिलसिलो त रोमानवी डायलॉगनि सां भरियलु आहे, जंहिंमें हिकु भेरे सिंधू हिनखे चवे थी त मुंहिंजे घर में अची वेह त हू वराणे थो, असीं इबादत गाहुनि खे पुठी नाहियूं ॾींदा। हिकु देसी इश्क जो दास्तान कहाणीअ में लिखे थो त मूं तोसां अहिड़ी मोहबत कई आहे जहिड़ी दिलि वारा धरतीअ सां कंदा आहिनि। मूं तोसां अहिड़ी मोहबत कई आहे जहिड़ी सिंधी सॿाझड़ा मौज भरियल महिराण सां कंदा आहिनि। अहिड़ी मोहबत जेका फ़क़ति एशिया जे बदहाल क़ौमुनि जा बाग़ी करे सघंदा आहिनि। मूं तोखे एतिरी शिदत ऐं सचाईअ सां चाहियो आहे जो हींअर मुंहिंजे मोहबत ऐं इबादत में को फ़र्क़ु न रहियो आहे। मां काफ़िर सही, मुलहिद सही, पर तूं मुंहिंजे रूह जे इबादत गाह जो मर्कज़ आहीं। पंहिंजे शाहकार कहाणी जॾहिं मां न हूंदुसि में अमर जलील लिखे थो त अलाए छो दुनिया जा सभई वतन परस्त रोमांटिक हूंदा आहिनि। छो जो धरती ऐं मौत में बुनियादी मुशाबत हूंदी आहे। हुन सिंधूअ खे जीअं पेश कयो आहे उहो बि हिकु फ़न जो आला नमूनो आहे। उहा सिंधू जेका सिंध बि आहे त औरत बि, असांजे हिन महबूब लेखक जे लिखण जो महवर बि। पंहिंजे कहाणीअ में महबूब ऐं हुस्न बाबति लिखे थो त बिना कंहिं वधा जे हूअ उन्हनि औरतुनि मां हुई जिन जे कुर्ब लाइ मर्द तख़्त छॾींदा आहिनि, रणनि जा राही थींदा आहिनि, बनवास जो विराग वठंदा आहिनि ऐं आपघात कंदा आहिनि। हिन अरोड़ जे मस्त लेखक जा किरदार समाजी नाइंसाफ़ियुनि जो शिकार रहंदड़ उहे माण्हू आहिनि जिन जे मुक़दर में मायूसी ऐं उदासीअ खां सवाइ ॿियो कुझु बि न आहे। हू इश्क में जुदायूं ॾिसंदा आहिनि ऐं काग़ज़नि जा गुल ठाहे पाण पननि वांगुरु सुकंदा ऐं छणंदा रहंदा आहिनि। उहे किरदार ज़माने जे नाशनासायुनि जी हर चोट खाई बि मुरकंदा आहिनि ऐं हिक ॿिए खे ईअं चवंदा आहिनि, असांजो तालुक़ु मश्किरनि जे उन नसुल सां आहे जेकी सर्कस जो शो पूरो थियण खां पोइ ऊंदहि में लिकी
पंहिंजे अखियुनि जा ॻोढ़ा उघी वठंदा आहिनि। सर्द लाश जे सफ़र जो लिंग कांडारींदड़ दास्तान लिखंदड़ ही लेखक टीवी प्रोग्राम क्लासरूम में पिणु ओतिरो ई असरअंदाज़ रहियो आहे जेतिरो लिखणियुनि में। हाणे हुन जे ॻाल्हियुनि ऐं लिखणियुनि में इश्क कुझु घटि थी वियो आहे, पर पोइ बि हुन जूं सूफ़ियाणियूं ॻाल्हियूं ऐं मज़ाहमत वारियूं लिखणियूं कमाल असरु रखनि थियूं। हू उन समाज बाबति अॼु बि उन ई सघ सां लिखी रहियो आहे जंहिं समाज में मज़हबी इंतिहा पसंदीअ सबबि सूफ़ी सोच खे धकियो थो वञे। संदसी लफ़्ज़नि में त हिते ॾींहं जो बती खणी घुमण वारनि जो तइदादु उन करे वधी वियो आहे जो असांजो यकीन सिज तां खॼी वियो आहे। ख़ुदकुशीअ बाबति अक्सर सोचींदड़ असांजो ही महबूब लेखक चवे थो त हू तेज़ रफ़्तार रेल गाॾी आॾो बीही ख़ुदकुशी करण वारो रस्तो इख़्तियार करणु चाहींदो। पर असां सभु हुनखे ॿुधायूं था त हू अमर आहे ऐं हुन जे लफ़्ज़नि खे फ़ना जो हथु कॾहिं बि छुही न सघंदो। असां सभिनी जी दुआ आहे त अमर जलील सुठी सिहत माणे, वॾी हयाती माणे, ईअं खिलंदो ॻाल्हाईंदो रहे, असांखे पंहिंजूं लिखणियूं पढ़ाईंदो रहे ऐं असांजे क़ौम जी रहनुमाई कंदो रहे।